presented by RN Entertainment। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। ये तोरा कान के बाली छोड़ी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली छोड़ी कोना के टूटलो। चढ़ल जवानी तोहर कोना के लूटलो। तोरा कान के बाली छोड़ी कोना के टूटलो। तोरा कान के बाली तोरा कान के बाली छोड़ी कोना के टूटलो। ये तोरा कान के बाली डीजे सुमित सतीश रैमा। अखन अपने सब सुन रहा छी राजेश निराला के शानदार प्रस्तुति। सारी तोहर मॉडल सोरल बुझाई छौ। आँख के काजर तोहर ला जाई छौ। सारी तोहर मॉडल सोरल बुझाई छौ। आँख के काजर तोहर ला जाई छौ। हाथ के चूड़ी तोहर कोना के फुटलो। तोरा कान के बाली छोड़ी कोना के टूटलो। तोरा कान के बाली है गई कान के बाली छोड़ी कोना के टूटलो। ये तोरा कान अखन अपने सब सुन रहा छी राजेश निराला के शानदार डीजे प्रस्तुति। सुमित सतीश रैमा।